जगदानन्दकालिः सृष्टिस्थित्यन्तरूपां तां स्तौमी लक्ष्मी हरितशुभा सत्पत्रेकप्रकाशेन यज्ज्योतिस्तत्त्वमुत्तमं स्वप्रकाशं जगद्धां तत्तवांशं महे रजगुणातिरेकेण यत्कामस्य प्रकाशनम् रागस्वरूपम् तद्वांशांशं जगन् मयि तमगुणातिरेकेण यद् यस्मोह प्रकाश গন্ধ বেনে বংশ সম্প্রদায়ের অধিষ্ঠাত্রী দেবী হলেন দেবী গন্ধেশ্বরী ইনি গন্ধকসুরকে নিধন করে সমুদ্রে নিক্ষেপণ করেন তার মৃতদেহ এবং তা থেকে উদ্ভূত হয় গন্ধদেব যা সমস্ত সুগন্ধি দ্রব্যের ভান্ডার